चारों टाइम तेल लगाओ तो हो पाने आया अभी तो हमहू तो जवाने ना बनी है नहीं रखदा हमहू तो हरे ना उम्र के बनी तो का हो जाए तो बड़े बानी घर में नो। हाँ ये बतिया बाटे के तनी हमार छोटे पर बियाह भइला तहार बाबू एकदम अथुका के बियाह कई न ह मम्मी नहीं कितरो न बानी सास के बराबर उ तो बटला ही बाटे कनी के ऊपर तना धोइलू न। हां बर्तन करवैनिया अलग पूजा वाला अलग सब दे दे। चलो ठीक बा अलग रख दिया कने न तो जाना तो एक बार ना साग होई रही फुआ जी के पतो हो आई रही एजा इहे मेन बात बा कि पूजा वाला अथुइया उजुकुना मछली वाला उजुकुना लगाओ अपना माई के लगी ना हम कह दे नहीं पाहू ना कि बोली मत हमनी के बीच में पहले बता देता नहीं। हां जी भंडार खुलल बा खाएंगे कुत्ते लगवाई अपना के मोर दे मेरा बानो सा काहे तना लड़ा अपने में झगड़ा कर कुछ बोली मत। हां केन काहे खाती झगड़ा लड़ाई कोइले बना जा बार के कहता ई सो आ जाए तो जई पे ना जनत नहीं खा हमरा माई के बोला डर लागता होकर मौगी लागेला नोच ली की जाए करा काम हम नहीं काम ना अपना घर है ठीक ना अभी ना तो घर नहीं करे ले भी देखो तनी मायून को बोला तारी माई बिया हां मायून कराइल कहीं से बाड़ी तू देख ले वो आवाज आने के चिन्हात हां हिदा आवाज चिन्हात मैं कोन माई घर घुमनी ही आई रही तो जरूर आई रही तो घरे बोले से 5 आई ना दे दे देखी ना उनका माई के बोले सुनाता चाहे तो ज्यादा हो जाता झगड़ा तनी पटाई कब जाए। हाँ झगड़ा पटा जाए दे सुन ना गोड़ दबा ले लू ना जा तनी हथुइया कर दो सड़िया हथुइया घामा में जरता नयका सड़िया तनी ले आवा ठीक हो जाता अब फाला खींच के रखा ले आओ तो बैठे बैठे लगा दी तो एक काम नहीं के ठीक हो दीदी जाता ले आओ तो जाए तो बोल सीधावा भी या बोल की कुछ करत या दूगो काम कम लेकिन मुहवा ते कर बंद बा न बढ़िया बाटे में गोतिनी के सही बुद्धि व्यवहार बन के रहो हमेशा। कहां बैठ रे का रे का जी का सात दरवाजा के अंदर बैठ की लॉक में भुला गेल बैठ का कहतनी कहीं का कहतनी ऐसा त बोलत इस मुंह बना के कहतानी कि हमरा के गरियावत हम कहतानी कि हमरा के कोनो नचिया दो वाला गरियावत हम कहतानी हमरा घाव लाग गइल है देह देखत का निकाल अरे देखू जोना खरी मुंह पे न पुलुओ भाग जी हसन का चिन्ह के तोरा के खाइम कि ना खाइम चली खाना कुकुर हनी कि कहत इसकी खइबे कि ना खइबे हां के हम ऐसे ना कहनी कैसे कहलाइस अब कैसे कहबिस रे आई नया हम कपड़ा पहन के 14 दिन से घुमा तनी एको फिजला नहीं खीस का त समझतई बिटियन के देखावे खातिर में हरियन के बारी से पहिले के तोर आदत बहुए बेटोन के देखैले बैसते बुझाता ना हमरा के कहतई हां हमनी के बाप खानदान के चला रहे मत लड़ी जानी कि ना त जानतनी कि ना हमरा यही से बुला दल बैस का माई के अपना काहे ना बोलाइम ना माई के बोलाइम ना हां काहे ना दादा बोलाइम माई के बाप हो बाप पहरी ऊंचा हो गइल बा एजुक से लेके ओजुक तक ला जना डर बहुए खाइम ना हम ना खाइम खास तोनी खास के मोटा सा का कनी हां का कनी मुसा फाक के रहम अच्छा विचार है बा किते अलग रहो हम अलग रहम हमर दुगो भगवान हाथ देलबो हम बना लेम का कनी हां आ लगा रह हां अलग रहम आ लगा रह हां अच्छा तो बैठ देखी हां अलगा रहम हां तब का तरवा मुखिया सरपंच के बुलाई हां आ ये जुगवे 3 हिस्सा करी 3 हिस्सा हां काहे 3 हिस्सा आ काहे एगो हमार हिस्सा एगो हमरा माई के हिस्सा एगो अपन हिस्सा कलेम हां माई के हिस्सा ई का कहती रे काहे काहे जी हे जे इंसान बा ओकर हिस्सा ना लगे हमर माई कहां चाही तो हित मेहमान है कि तोर माई हमर खानदान है गोतिया है काहे माई गोतिया हिया ई कहिए से रे वो आधा के हकदार है हमर माई कोई कह दी कौन नतिया मौगा कह दी कि हमर माई के हिस्सा नहीं खे हमर माई है जो खातिया हमर माई जो झाड़ू पोछा करतिया हां बीमार है तो हमर माई बर्तन मजलस ओकर नहीं खे तो सुन ना कुल अपना माई के दे दे ना हम चल जाता निकानियो हां सुन ले हिस्सा लागी तो दुए गो लागी तोरा माई के ना लागी एक खाती कोनो चीज हो जाए एकरा खाती नु ब्रह्मो जी आ जहन कहन कि ना जियावा मत करवा तो उनकरो बात नहीं मानब माई की सा लागी त लागी हमर माई अब भर एथी जिंदगी जो गवा दिहल स जाई कौन एथी रे जाई लहवारे जाई और कहां जाई तोर माई बोलाई मुखिया जी के आ बोला के एथी करवा दी हमू नहीं खिरल चाहते सन कुल मरद पर हमू नहीं खिर रहल चाहते सन कुलछन मेहरानू कुल पर मरद नु हमरा नैहर में 500 आगे पीछे मेरा घूमत रहन जान जाई जाना तनी के एक दिन में तोरे ऐसा आदमी ना चार वाली बाजार करे जात रहे जइम ना हां आई दादा काहे ओही खातिर बेचैन बाड़ू जाई राउरा घर के बिटे टिटे कुल कोइले बैसन हम सीता लेखा घर में हमर माई हमरा के कइले बिया जनी जेबू तो धरती फाट गेल ओही में ढुक जेबू ना
अरे दादा आयो दादा माई मत करी, चुपचाप से मुखिया जी के बोलाए, 3 हिस्सा लगवाए, 1 हिस्सा हां हमार, तो एक हिस्सा मुखिया जी नहीं है तो माई मुखिया जी के दूसरों कोई बोए आई नु हमारा ओहे पाना लागल है हमरा के भाई तलाक को चाहिए, हम ना रहे हम कुल मरद पर तो तोरा के कहिए तलाक दे देले बनी चन हाथ बनल बाबा माई किसा लागी काहे ना लगवा तो देबो ऐसन कि देखते रह जाई। बाप रे बाप एगो हमनी के गांव बाटे बुझाला कि काटो काटो कैसन भई रहेला, एगो एजा बाटे इतना बुझाला न कितना निमन लागेला। बुचिया के गांव हमार बहुत बढ़िया लागेला। आ ज्यादा हम तो ये मनावनी कि हे भगवान चाहे एजा रही चाहे ओइजा रही कहीं खाही या रहे के न बाटे, ये मन कला न कि हमेशा हमेशा खाती एजे रह जाए। भाई रे देख तोरा के हम जैसे जैसे को हम उहे बात कही है। हां वैसे वैसे न कर बटोर होता हमरा घरे जान जो मर्दा करता ना। हां उहे नती करता तो करे दे। हां और निमन बा हाँ, मैं करे। निमन बा पीछा छूट जी हमनी के जान जो हम कहनी माई हम कह देले बानी खोल के माई कि देखी 3 हिस्सा लागी तक ओकर आंखें निकर के माई लगले लेखा ढगराए कहता कि 3 हिस्सा हमरो लड़की बहुत समझदार है, बहुत ठीक कहलू ह। मान लो कि हमारा तहार मिला के ढेर न होई हो आ ओकर के तनी पड़त ओकरा देह पर हो अकेले बाटे त का जानी हां तिया के सुन जिया कोने के पहिल का वाला के छोड़ देली का जोन डीलरवा का बेटा रहे गाँव के औ नतिया के छोड़ देनी रे माई बड़ा भाव खात रहे मंगनी एक बार कौन तनी 8000 रुपया दत हो तनी काम बा अंगूठिया ना बनवावे के रहे अच्छा। त कहता कि अभी नहीं खे बाद में दे आ तो देले रही त न रे इंगन काहे कली हबी लाइन में लगाओ ओकरो के देख सुन ओकरो के सेटी औले रह। अरे नतिया के ई का ले बड़ी एक का चीज के औकात बारे हे तू चाहे मड़े में रहे वाला के भाट देली तू एकदम से हमरा के हमर जिंदगी अरे भाट दिहनी तो हम बानी न तारा के हम जबले जियम जबले ले साथ दे एक बाट बखरा लगावा लेबे तो ओकरी बात से जमीन हमनी के बेच देवे की हां का बेच देवे के हमारा तोर मिला के तो ढेर न होई ढेरे बा अब ओकरी बात से तो उ बटले बाटे जिंदाबाद कहत रहे कि तोहर जिए तनी मनी मेथु करेले न त हमारी ओर से कोनो गलती बा ना लमर बा हमारा लगे तो बटले बाटे देख आज हम बतियाएं बतिया वे सुरता वाला के कगरी कर। अरे तो कोनो नया होके तो नया में देख माई अब तो रुका है पहले मीटिंग में हो जाए तो हाँ हो जाए तो हाँ मान लो दिमाग एनियो लगाई ओनियो लगाई तब डिस्टर्ब न हो जाई ना ना मैंने खलिहर रही दिमागवा तो तनी देख सुन के बढ़िया ना तू करब। हां त के आवता के आवता टे कहता कि जा तनी मुखिया जी के बोला के लिए आइम त का जानी कवना के कहता कि सब कोई के बोला के लिए आइम आ हम 2 हिस्सा लगाइम खाली कनी कि 2 हिस्सा ब्रह्मो जे 3 हिस्सा लगा काट दे बसाला के। हां कोई माई के जाना तो नहीं खय अभी और माई कौना किस्म के ही बॉडी बिल्डर काहे खाती बाटे ऐसे नहीं जब बानी ए जे हमरा निको लागत रे बुचिया हम त इहे सोचत ए माई देखना अगर बढ़िया पार्टी मिल जाए त हमरा राहुल बो आ देखी राहुल बो मत कहीं हमरा के हां कहे से कि अब हमर तलाक होता हां काहे से कि हमर बेटी अब रही ना हां ओइसन कुल आ हे दादा ई का कहता नहीं ओ मांगे खाए वाला पर हमर बेटी के गुजर चाची खुश रह अरे वो तो हमेशा आवत नहीं तो पहले जात रही पकाने रही अब नहीं रहती तो ना मिल रही अरे तनी का करी दिमाग इतना खलिहर रहे अबे को दिन होते बाटे का कहि की कहि खेल बानी महीनन हो गई हां के घर दुआरे बहुत कम क देले बानी आइल गइल काहे से की एथु ना बाटे तो ये कन्या काहे झगड़ा लड़ाई होत रहत ना सास ना ननद एगो कहाला कि सब ना सास ना ननद घरे अपने आनंद तो तारा त खाए के चाहिए बाह बाह बाटे आ बा हम जानी कितना हमार बा बेकरा से एकदम हमारान हो गइल बनी कैसन हमर बेटी रहे कैसन हो गइल बिया अब ना रह हां ओकरा अगर उन्नी में रही त हमर बेटी हैसा ने रहित कि हमरे नहीं रही आ हे कन्या त का भइलो हो कोई देवर ओवर है नहीं के घर में ना एकदम ना रहब ओकरा पे ना तना एकदम ना तना त का छिपावे के बाटे रे का छिपावे के बा बताओ जोन बात बतेवा कौन बात बा काहे झगड़ा लड़ाई होता अब मर्द मेहरारू में झगड़ा लड़ाई ना होई उहे न कन्या चाची रउआ तो बड़ बानी बड़ जेठे बानी रउआ तू समझ मेहरारू के जब खुशे ना रखब त मेहरारू तारा के खुश रख दी बताओ एकदम ना इहे त कुल देखी के बीमारी हमें जे रुकल बानी कि हमर बेटी जौनो जियती है तेवनो ना जी पाई ये कन्या अब तू सपना हो जेबू हो हमारा सपना काहे के हो जाइम हमरो हिस्सा लागता हमरा माइयो के हिस्सा लागता हिस्सावा रही आइम जा जाइम जा
अरे वो सब ऐसे चलावे के होई तो चलाइम जा। मर माई बहुत बड़ पार्टी देखती है हमरा खाती बियाह खाती अब। हाँ तब जब है जब बेटी रोवत रही महतारी देखत रही। दूसरा टाइप बिया होई हो। हाँ हिस्सा हमार रही मन कर तो बेच देम जा आ मन कर तो रही हिस्सा रही। आज बटोर होता रहा रोए आइम। हम कहने हमें चलो नहीं दे का दिया ना तो प्रधान जी हई कि प्रधान बहू देखे आँख फाड़ के कि मेरा रू के काय औकात होला। चलो नहीं ना देबो कने कने देखले रोके हमरा घर लिया के चलन दे दे हम तो बाजार जे तो दर्जन के लिया के रख दे। का त ना बड़ी मार मरले रहा लेकिन हमार माई कहती है कि देख मर्द मेरा रुके झगड़ा बस सलटा लो जा बियाह शादी कर देन जा तू अपना घरे द्वारे खुश रह। जर गइल बारे सुबेरा के जर गइल बा चलन हो। आ हे कोने चलो ना जोर गई हो। अभी से बखरा लगी तब ना ओए ना तेकन तनी आटा सान दीजी तो चलनिए खिसिया के चूल्हिया पर रख देला सा। रोटी नहीं खे बनल। हां ये कने तरफ से रोटी नहीं की मांगत हो। तो जब हम मनी खोले न की जत तहारा के कहां से देम जब बुची बतावो। घर में आफत विपत कइले बारे माई का खाए दिए तो चला आज के बाद आराम से रहम जान तब के। आज के जिंदगी अब जिए के बाटे। ए माई हिस्सा हमनी के एनिए मांगम जाना। अरे का ई कोसे जानती कि हमनी के हाल होता टे। कान लगा के सुने लिसन रे माई जानली से कान लगा लगा सुने लिसन कोना ओड़ानी बड़ी सरे कदम सने। अरे कोई सने बाई सने टोला जब पेट धोले बनी खाली दुआलिन करी घरे का चल गनी पकौड़ी का बना के खिया दिहली मर जाने। तोरा के कही ना कि मत जा हो। आ का करबू हो हम का जानत रहनी कि ऐसा ने कुल निकल जाई केहू जाने ला। चलो बुचिया ए माई आज मन तीत भइल बा बटवारा हो जाता न त सांझ के खसी तनी बनाइम जे चल। हाँ चल तनी शिकार बनाइम जे आज। अरे माई सुन ना केने गइल ह का जानी मुआ ना केने गो हमारा के तो देखत त बुझाता कि ओकर मिर्गी धलेले बाटे। कहता कि बोला के खियावा ताड़ी खाइम ना नतिउ के। ए माई अच्छा उठ तोरा फेसबुक में कोनो बड़ पार्टी नहीं खे नेता होता वाला बारे गो लइका खूब गोरे गोरे खुशू घर पैसा रुपया ला लागेला। अरे ठीक रही हमारा एकदम माथा खराब हो गेलो बुझाते नहीं थे। बताओ पहले तो इहे आदमी हमारा भाई भौजाई से अलग करेली सन। काहे नतिउ है जब बैठ के हवा खाता रह। देखी सुनी हैं पहले जवान से मार के बोली केवन सास तहर लगम बापा या आवत तनु, रहन हस। हम राउर दामाद लगम। सास अब नहीं खी ठीक ना ए जे आधा के हकदार हो गईनी त का कहि रोक हम एथी कहि का केवन तहर माई के एथु आवत रहन हस। ए जे बखरा लगावे अभी पता ना चलल अइहा सन न कब आई हस। बेचैन काहे बानी बुझाता के लुटाता का काहे ना बेचैन रह बेचैन काहे ना रह। महाराज रोवा तनकियो शरम लागता के का एमे शरम के का बात बाटे। हैं बोलावा परी बापन के 3 गो हिस्सा लगाम स जब आधा के हकदार हो गल में त जे हिस्सा ना लगी आदमी पेट दब दब बैठा रही खाइबा नहीं ना। हैं पहले त मार जाने माई हऊ त हमर सब कुछ तू ही हऊ आया मांगत इन त फाटता। त महाराज सास लोग हम भगइले बानी कुल ड्रामा ठीक लागता। काहे ना के ठीक लागत लागी न काहे ना लागी हेंगा ना नटंकी होखेला आके हे जहावा खतर पगला गेल बस साफ माथा हमर बुझाते नहीं कि हम का करी के हइया ना दुमावला से ना हो जाए बैकग्राउंड देखा के चल दिहल तार पीछे पीछे लागत न देखत न कि तू का करत र फरिया के रही आज आधा में से आधा ना फाइनल कॉल है तो हमारा नाम फलाना बो चलो तू देखत न केने केने चलेला। नमस्कार प्रणाम हम मणिकरण सिंह हमने के अपन 3 भाई हमने के पारिवारिक वीडियो बनाई है फुल एंटरटेनमेंट महतारी कैसे ना करे के चाहिए बेटी के ससुराल में आके वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक करो शेयर करो कमेंट करो यही सब साथ विदाई के वीडियो में फिर मिलिए बाय बाय।